उमर हे 25 साल। हाँ, त नइ जमय, नइ जमय। काबर? लड़की के उमर होथे 27 साल। ए दे तो, हो तो गे। लेवा ना, हमन चला लेबो सगा। हाँ, हाँ, नइ बनय, नइ बनय। लेवा, ठीक हे। उमर ल ना सोच समझ के बताए ल पड़ही। हाँ काका, हाँ। फिरा के बात करना नहीं आता है। मैं रोक बाई ठोक बात करता हूँ, चाहे बुरा लगे, चाहे अच्छा लगे। हमें अपनी बेटी के लिए एक नौकरी वाला लड़का चाहिए, और वो भी सरकारी नौकरी वाला। कुछ समझे भतीजा? आजकल सब ल नौकरी वाला लड़का चाहिए। समझ गेंव काका, समझ गेंव। हाँ, सरकारी नौकरी म हवय, सरकारी नौकरी। अच्छा, त खेत खार हवय? खेत खार तो नइ हे। खेत खार नइ हे? बड़ा अजीब आदमी यार तुहू मन। खेत खार नइ हे अउ लड़की खोजे निकल गे हव। त ये रिश्ता ह। आदिवासी जंगल। दबा बल्लू, दबा बल्लू, दबा बल्लू, दबा बल्लू, दबा। आदिवासी जंगल रखवाला। कैसे आना हुआ? त हमन ह लड़की देखे आए हन दाऊ जी। अच्छा, तो लड़का यही है? हाँ, यही हरे लड़का। अच्छा, क्या करता है लड़का? लड़का ह साग भाजी बेचथे। मतलब प्राइवेट काम? हव, प्राइवेट काम। देखिए, मैं लड़की का पिताजी हूँ और मुझे घुमा फिरा के बात करना नहीं आता है। मैं रोक बाई ठोक बात करता हूँ, चाहे बुरा लगे, चाहे अच्छा लगे। हमें अपनी बेटी के लिए एक नौकरी वाला लड़का चाहिए, और वो भी सरकारी नौकरी वाला। गजब बेइज्जती है। माने ये रिश्ता ह नइ जम पाए? नो, नो, बिल्कुल भी नहीं जम पाएगा। अच्छा, त चाय नाश्ता कुछू? बाहर टपरी पे मिल जाएगा आपको चाय नाश्ता। का? टपरी पे चाय? चल भतीजा, इहाँ तो दाल नइ गलय हमन के। चल ना काका, एक कप चाय तो नइ पियाइस। कुछ समझे भतीजा? आजकल सब ल नौकरी वाला लड़का चाहिए। समझ गेंव काका, समझ गेंव। ले चल त, इही गांव के ओ पारा म जाथन। ए पारा के मन चाय नइ पियाइस त का होगे? ओ पारा के मन चाय नाश्ता जरूर कराही। ले चल न त काका, जाके देख लेथन। चाय पानी पिया दिही त बहुत अच्छा के बात हे गा। ले चल त फेर। हाँ, त ले गोठिया गा, का बात हे? का बात हे? कइसे आना होइस? हमन लड़की देखे आए हन गा सियान। अच्छा, लड़की देखे आए हव। त लड़का ह का बूता करथे? लड़का ह सरकारी नौकरी म हवय, सरकारी नौकरी। वाह। अच्छा, त खेत खार हवय? खेत खार तो नइ हे। खेत खार नइ हे? बड़ा अजीब आदमी यार तुहू मन। खेत खार नइ हे अउ लड़की खोजे निकल गे हव। त ये रिश्ता ह नइ जमे का? बिल्कुल जमबे नइ करे। खेत खार नइ हे त मैं अपन बेटी ला नइ दंव। अच्छा सगा, एक ठा बात पूछना रहिसे। हाँ, हाँ, बिल्कुल पूछा। अउ जइसे 5 एकड़ खेत रहतिस हमर, त भेजता अपन बेटी ला खेत म काम करे बर, लुए मिसे, निंदाई कोड़ाई करे बर? बिल्कुल नइ, ओला घर म रहना हे, रांधी पसाही बस, खेत खार नइ जाय। का निपोर बर खेत खार ला पूछत हँव? अब भाई मैं कहि देहेंव ना, खेत खार नइ हे त नइ दंव। चला तुंहर मर्जी, चाय नाश्ता? नइ हे कोनो बनवइया, अउ हमन चाय नइ पियन, अउ तुहू मन झन पिए करा, शुगर होथे। निपोर होही मोर, शुगर होही, नइ पियाना हे त झन पिया। सोझे बीमारी के डर काबर देवात हस तैं हमन ला? कइसे भतीजा? हव काका हव, दुनिया के मनखे ला चोदू बनात हे। चल भतीजा, ए गांव के रीति रिवाज हे लगत हे, चाय नाश्ता बाद म, पहिली लड़का पूछना हे। चल ना काका, चल ना। मतलब अब सरकारी नौकरी के साथ साथ खेती खार के बारे में घलो बताय ल पड़ही। हव काका, सरकारी नौकरी के साथ साथ खेती खार भी ह इम्पोर्टेंट हे, जेला हमन सोचेच नइ रहेन। चल, अगला घर म खेती खार भी ला बता देबो। हमर का जाही? लड़का ह का करथे? सरकारी नौकरी म हे लड़का ह, सरकारी नौकरी। अच्छा, सरकारी नौकरी। अउ खेती खार? खेती खार ओलिया डोलिया मिला के लगभग 5-6 एकड़ हो जाही। बने हे, बने हे। पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हे लड़का ह? लड़का ह कॉलेज तक पढ़े हे। अउ लड़की ह कतेक पढ़े हे? लड़कियो ह कॉलेज कंप्लीट कर डारे हे। अउ उमर का होथे लड़का के? लड़का के उमर हे 25 साल। हाँ, त नइ जमय, नइ जमय। काबर? लड़की के उमर होथे 27 साल। ए दे तो, हो तो गे। लेवा ना, हमन चला लेबो सगा। हाँ, हाँ, नइ बनय, नइ बनय। ले बा ठीक हे, आए हन त चाय नाश्ता। नइ हे कोनो चाय बनइया। चल भतीजा, अगला घर चल। चल ना कका, चल। हाँ, त लड़का ह का करथे जी? लड़का ह सरकारी नौकरी म हे, सरकारी। अच्छा, सरकारी नौकरी। अउ खेती खार कतेक हे आप मन के? खेती खार भर्री वर्री ला मिला के लगभग 5 एकड़ हे। 5 एकड़, बढ़िया हे। त सगा लड़का के उमर कतेक चलत हे अभी? त सगा लड़की के उमर अभी का हे? 25 साल। त लड़का के उमर ह 28 साल हे, लड़की ले 3 साल बड़े हे। त सगा लड़का के पढ़ाई लिखाई का हे? लड़का के अब पढ़ाई लिखाई ला पूछ के का करिहा सगा, सरकारी नौकरी म हे, माने पढ़े लिखे हे। आय, अच्छा, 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 चला ठीक। त सगा, तुमन गोत्र ल नइ बताए हो? हमर गोत्र हे सरहा। त वइसनहा म नइ जमे गा सगा। काबर भाई? हमरो गोत्र हे सरहा। तुहरो गोत्र सरहा, हमरो गोत्र सरहा, तब तो बनबे नइ करे। कका, त चाय पानी बर पूछ ना। हाँ, त सगा, चाय पानी? चाय पीबेच करहू सगा? तब ओतका दूर ले आए हन, त एक कप चाय पी लेतेन कहत रहे। चाय पियाए म कोनो आपत्ति नइ हे, बस आप मन ला थोड़ा सा इंतजार करे ला पड़ही। अगोर लेबो ना, अगोर लेबो, 10-15 मिनट में का हे, 10-15 मिनट ले जादा लगही। का हे, गैस सिरा गे हे, गैस भरवाए जाए ला पड़ही पहिली। तुमन बइठा, मैं गैस भरवाए बर भेजत हूँ, आही तहाँ चाय बना दूहूँ। लेवा भाई गो सगा, फेर कभू आबो त पीबो। लेवा चला तब। उमर ल ना सोच समझ के बताए ल पड़ही। हव कका, हव। चाय नाश्ता करा दे रहतिस, ते हमर पइसा खर्चा नइ हो रहतिस। अब्बड़ चालाक हो गे कका आजकल के मन। देख ना, लड़का के बारे में पूछत हे ना, चाय पानी ल बाद में। हव गा, पहिली चाय पानी, नाश्ता, गोठ बात, फेर निकले लड़का के बात। अउ आजकल पहिली लड़का पसंद नइ आत हे त चाय पानी नाश्ता कुछु नहीं। ले थोड़ा जल्दी जल्दी खा, एक ठा अउ घर चलथन। हव कका, हव। ए सियान, ए गांव म एको झन साहू लड़की हवय का शादी लायक? हव, हवय ना, ए दे इही घर म। सबले पहिली ए बतावा, लड़का ह का करथे? पहिली आप हमन ला गोत्र बताओ, फिर चर्चा ला आगे बढ़ाबो। मरहा, हमन सरहा, आप मन मरहा, त एकदम बढ़िया जमही। कका, कका, लड़की के उमर पूछ ना। अउ लड़की के कतेक उम्र हे? 23 साल। त लड़का के पूरा बायोडाटा सुना। बता रे। उम्र 25 साल, सरकारी नौकरी करथों, 5 एकड़ खेत, घर के एकलौता हंव। ठीक हे, जो हिसाब में बतात हा, ओ हिसाब में मोला रिश्ता मंजूर लगत हे। जोहार ले सगा। निपोर जोहार, लड़की देखे बिना मैं बात आगे बढ़ावेच नइ करंव। अरे ले ना, बाद में देख लेबे जी। हाँ, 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 पहिली लड़की देखबो, ओकर बादे बात आगे बढ़ही। देवा ना सगा, एक कन के बात हे, देखा देवा ना भाई। लेवा भाई, कहत हा त देखा देथन। ए बेटी चंपा, आ ना दे, सगा मन के पाँव पलगी कर ले। पाँव परत हंव। खुश रहो, खुश रहो। पाँव परत हंव जी। खुश रहो, खुश रहो। ले तैं जा बेटी, हाँ, तैं जा। कका, मैं लड़की से अकेला में बात करना चाहत हूँ। का कथे लड़का? लड़की से अकेला म थोकन बात करहूँ कहत हे। देख सगा, ए नवा नवा रवैया ह हमर परिवार म नइ चले। हम धार्मिक प्रवृत्ति के मनखे हन जी, ए सब लंद फंद हमला ठीक नइ लगे। ए सब शादी के बाद होत रही। वाह, क्या गजब विचार हे आपके। लेवा त फेर हमन निकलत हन, शादी के लगिन तिथि निकलवाए बर एको दिन समय निकाल के फेर आथन। हव, हव, हव सगा, हव। का करत हव भौजी? आई दाऊ, बइठा, बइठा। बइठे बइठे के टाइम नइ हे भौजी, शादी के तैयारी चलत हे। एदे कार्ड बंटाई चलत हे। दे भाई, कार्ड दे तो। हले वा, आई हम आई पिलाऊ। कब ले हे शादी ह? कार्ड देहूँ, देखा ना, ओमा डेट तो लिखा हे। ए, बड़का दाई, का करत हव? अरे, भोगला बेटा, बइठ, बइठ। बहुत दिन बाद आए रे। हव, एदे शादी के निमंत्रण देहे आए हंव। आई, लग गे का बेटा? हव, हव, लग गे हे। एदे कारड ल धर, अउ माई पिल्ला आइहा। ले ना, बइठ ना गा, चाय वाय बना देथंव, पी लिहा। भई, बड़का दाई झन बना, अउ कार्ड बांटे जाए बर हे, अब्बड़ टाइम हो जाही। बांट डारा बे पूरा कार्ड ला। बंटा गे रे भाई, पूरा कार्ड ह बंटा गे। हाँ, हेलो, हेलो। हाँ, तुमन जहाँ लड़की देखे आ रहा, तिहाँ ले बोलत हंव मैं। बंटा गे हे पूरा कार्ड वार्ड बांटे के काम आज अभी कंप्लीट होइस हे। अरे, जे लड़की ल देखे गए रहा, देख के गए रहा, जेकर लंग शादी होने वाला रहिसे, तेह तो भाग गे, आने टूरा करा भाग गे। भाग गे? लड़की भाग गे? एकरे सेती कहे रहे, लड़की ला अकेला बात करन दे। ओ साला डोकरा मानिस नहीं। ले, अब कांदा ला खा।